जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निमन होरमारिन मोंजोर नन्दन। तो नाम पुथी एरा लक्कत ख़ीरी झरिया भाग 2। इता नाम होरमी ख़ीरिन मुंजका चिकदत, इन्ना ओन्टा ख़ीरी सिर्फ बछरकी रई। तो आ ख़ीरिन नाम इन्ना बचओत और नम्है ई ख़ीरी झरिया भाग 2 मुंजरओ कालो। और ई ख़ीरी झरिया भाग 2 पुथिन टूड़का रअदस प्रोफेसर महावीर सारस। तो ई पुथिन बीए एमए नू बचना मनी। तो ई पुथिन मुंजर की नाम नेला ती ओरे ननोत। फिर इदी ही ख़ीरी झरिया भाग 1, इदिन भी टूड़कादस महावीर सारस। तो नीकिम पुना रअदर ई चैनल नू होले लाइक अरा और भी संगी बगरो सन शेयर ननके चिके अरा सब्सक्राइब भी ननके चिके, ताकि नाम चाँड़े से चाँड़े ऑनलाइन बचना ओरे ननोत। तो नाम इन्ना ख़ीरी एरोत जितिया मन। तो लगे ओरे नन्दत जितिया मन। तो ई ख़ीरी नू एन्देर एन्देर मनी अदिन नाम अख़ना गही चिहुट ननोत। तो लगे ओरे नन्दन। कलुआ लोहरस गही ख़ोख़ा मुन्दभारे ने हूँ मल रहचर। एवंदा उल्ला ती आस मया चोन्हा ती छिटकर गेच्छम तरकुटी सदहुर लेखा ई पद्दा नू रआ लगियस। ईस गही अता पता ने हूँ तेंगा पोल्ला लगियर। बानर का एका परिया नू नीकिम ईसिन उसंगी गुट्ठी कज्जा गे ओन्द्रकर रहचर, एवंदा आलर पच्चर केच्चर हूँ केरर। पहें ईसिन अन्ने अधेर उमेर अक्कुन हूँ पच्चका मल्लस। एन्ने टूड़ुस बआलदस कि ई पचगिसिन, ओन्टा पचगिसिन बआलनर कि ईस अन्ने के अन्नेम रअदस और पचगिर केच्चर से केच्चर मुंजरर केरर, पहें ईस अक्कुन गोटे अन्नेम रअदस। आलर बानर का ईसिन एका उल्ला ती एरा लगदम, आ उल्ला ती इवंदम पचगी एथरदस। आलर बानर की ईसिन एवंदा उल्ला ती एरा लगदम, आ उल्ला ती इवंदम पचगी एथरदस और पच्चा हूँ मल पचदस एन्ने बअर की। कलुआ लोहरसिन नीकिम एका उल्ला हूँ नड़ियारका मल ईरियर, ना एकअम उल्ला आस कलपारस। नीकिम गने हूँ बग्गे मल कछनखरओस, सन्नी कुना कत्था नीकिम गने हूँ अलखना का मेरसना मला। आस ओतखिम नीदी उज्जनन उज्जा लगियस। पैरी ती पुतना गूटी चपुआ गुसन ओक्कर ठक ठक कुटायसी ती एन्द्रा मला एन्द्रन कुचनुम रओस। खन नू खोटरका ले चश्मन अत्तर तंगआ नलख नू मुलुक्कस रओस। अरा जिनगी गही उल्ला माखा कट्टनुम काला लगिया। तो एन्देर नलियस आस कुटासी करी ठक ठक एन्द्रा नुम ठोकचका गुट्ठी रओस, अरा खन नू खोटरका कुना ओन्टा चश्मन अत्तका रआ लियस। जिनगी एन्नेम आस गही हनी उल्ला माखा बितआ काला लगिया, कट्टनुम काला लगिया। सन्नी कुना ओन्टा कुठरी आद हूँ चोल्ला तरा धसरका। छोटे कुना ओन्टा कुठरी रहचा आद हूँ चोल्ला तरा धसरका। कलुअस ढेलका गुट्ठिन तेंगड़अर छेकचकस रहचस। आ कलुअस रहचस पचगिस से आसिन आस हनी एड़पन ढेलका गुट्ठी करे, पखला गुट्ठी करे, अदिन एकासे छेकचका रहचस। तो ई ख़ीरिन दव लेखा बचना रई, कहे कि ख़ीरी ते मनो कि जितिया मन ख़ीरी नू जे पचगिस रहचस आसी गे एन्देर नामे रहचा, तो आसी गे कलुआ नामे रहचा। इदिन अख़ना चाड़ रई। नम्है ख़ीरी ते एस्ते मला एस्ते हनी सवाल उतारा मिनी ची। इसीलिए नमा गे ख़ीरिन दव लेखा बचना रई। एक दू बार पूरा बचना रई, जब तक ले नम्है मेद्दो नू मा अक्को कालो। अबड़ा ढेलका मझीम चेंप पुइना घली ओन्टा सन्नी कुना जितिया कुन्दिया। ईरनुम ईरनुम आ जितिया खोप्पा परदा हेलरा। तो असन आस गे एड़पा नू हनी एन्देर नंजा ओन्टा सन्नी कुना जितिया मन कुन्दिया और जितिया मन ईरनुम ईरनुम खोप्पा परदा हेलरा। एका घली नू पुन्दकी रहचा तो चेंप पुइना घली नू। जितिया खोप्पा गही कुन्दका ती कलुअस गही नलख जोक बदलारा केरा। जितिया खोप्पा गही बदलारका ती एन्देर मंजा केरा, कलुअस गही नलख कुछ बदलारा केरा। अक्कु आस पैरिम चोअर मुन्द गा आस जितिया खोप्पन एरोस खोजोस, खोप्पा गुसन जोक गहड़ी ओक्कोस, मुली गुसन खज्जन दवले खोप्पोस, अम्म चिओस, अरा एड़ा अड्डो ती बछाबआ गे घोरओस बेरओस। तो फिर आस एन्देर ननोस, आस पैरिम चोओस दे के एन्देर ननोस, अदिगे हनी आ खोप्पन एरोस ओजोस, हुरमी अदिन ननोस, दव लेखा अरा अदिगे अम्मु गुट्ठी चिओस। एन्ने आस गही मंजा केरकी रहचा। इवंदा सेवा अरा मया ख़क्खर जितिया खोप्पा चाँड़े चाँड़े परदा हेलरा। इवंदा सेवा गुट्ठी नना हेलरस बस जितिया खोप्पा एन्देर मंजा, चाँड़े चाँड़े परदा हेलरा। अक्कु आद मेसगन अंड़सिया केरा, यानी मेसगन अंड़सिया केरा यानी छत मइय्याँ अंड़सा हेलरा। अंड़सिया केरा। अरा मइय्याँ परदा गे अड्डा दिम मल ख़क्खरआ हेलरा। फिर अदिगे मइय्याँ परदा गे अड्डा दिम मल ख़क्खरआ हेलरा। कलुवा लोहरस नेतकी माखा खंदरआ पोल्ला हेलरस। मतलब कलुवस रहचस से आस कलुवा लोहरस खंदरआ पोल्ला हेलरस कि जितिया मन्ना एकासे परदो अन्ने एन्ने बअर की घोखते। मुन्द एरदत, माखा बेरी बेडरर बितओन ओनोन, माखा बारी बेडरर घोखनुम रआ लगियस का अक्कु एन्देर नन्ना मनो। माखा बारी बेडरोस गुट्ठी तो आस सोचतेम रआ लगियस का अक्कु एकासे नन्ना मनो, ई जितिया मन्न एकासे परदो एन्ने बअर की। मेसगन चढ़दन तो एकसन बितओन ओनोन अरा एड़पा दिम भंग भंग मनो कालो। एन्ने आस घोखदस के मेसगन चढ़ओन तो एकसन बितओन ओनोन, एड़पा दिम एंग्है भंग भंग मनो कालो, एन्ने बअर के आस घोखदस। ने कलुवा लोहरस। कलुवा लोहरस। मेसगन मल चढ़ओन होले ईद परदा पोल्लो। फिर घोखदस का मेसगन मल चढ़ओन होले ईद परदा हूँ पोल्लो। ओन्द माखा आस तुंगुल ईरियस का आ जितिया खोप्पा आस गही कुक्क तरा बरचा केरा। तो ओन्द माखा आस एन्देर नंजस, तुंगुल ईरियस, यानी सपना ईरियस का आ जितिया खोप्पा एन्देर नंजा, आस गही कुक्क तरा बरचा केरा। अदी गही आलर लेखा खेक्खा खेड्ड बई मुई बनचा अरा कुक्क नू कोहाँ कोहाँ जट्ठा खेसेर नू काट गही कोहाँ कोहाँ पुन्न। एन्ने बआलदस कि बरचा दरा बआ लगी खेड्ड बई तरा बनचा अरा कुक्क नू कोहाँ कोहाँ जट्ठा खेसेर नू काट गही कोहाँ कोहाँ पुन्न। सुपट साधुर, सुपट साधुर लेखा खेक्खन चोदार बआ हेलरा। मतलब सुपट साधुर लेखा खेक्खन हनी आगे तर नंजा दकी बआ हेलरा। का एंगा परदा गे अड्डा चिआ, एंगन अम्बा झेकआ, मला होले निंगा पाप लग्गो। मतलब खेक्खन जोड़ार साधुर लेखा बआ हेलरा के एंगन परदा चिआ, मला एंगन अम्बा झेकआ, मला होले निंगा पाप लग्गो। एन्ने आस सपना एरा हेलरकदस। नन्ना उल्ला पैरिम उखा उखम चोअर जितिया खोप्पन अरखर की इन्द्रा हेद्दे इद्दस, अरा घेरा बेरा ननर पटाबाचस। अक्कु रोज पैरी बीरी एमअर अइय्या अम्म तुन्दना आस गही नीतकिम नलख मंजा केरा। फिर उसके बाद एन्देर नंजस आस, हने सपना एरा लियस बस, तुंगुल एरा लियस बस, फिर आस एन्देर नंजस, अदिन चढ़चस पैरी, फिर उसके बाद इन्द्रा गुसन लगवाचस, देखे उसके बाद अदिन घोरचस बिड़चस और अइय्या डेली डेली पैरी, रोज रोज उल्ला उल्ला पैरी पैरी आस एन्देर ननरस, अइय्या अम्म तुन्दआ हेलरस एमरआ हजरर की। पद्दा ता आलर हूँ जितिया मन्न इद्दकन एरर अकय खुसमारआ हेलरर। पद्दा ता आलर हूँ जितिया मन्नन एरर अकय खुसमारआ हेलरर। घोखआ हेलरर का ई मन्न कोहाँ परदो होले इसन एवंदा बेस एख ओक्का गे ख़क्खरो। मतलब पद्दा ता आलर भी घोखआ हेलरर, सोचआ हेलरर का ई मन्न कोहाँ ले परदो होले नमा गे अकय बढ़िया एख ननो अरा ओक्का गे अड्डा ख़क्खरो। जितिया मन्न नू अम्म तुन्दका ती आलर गही जिनगी दव मनी बानर। तो जितिया मन्न नू अम्म तुन्दका ती आलर गही जिनगी हनी दव मनी। ई घोख ती अबड़ा ता रऊ आलर हूँ एमचका ख़ोख़ा आ जितिया मन्न नू अम्म तुन्दा लगियर। एन्ने सोच ती असन अगल बगल रऊ आलर भी आ जितिया मन्न नू एन्देर नलियर, अम्म तुन्दा लगियर। जितिया मन्न हूँ लहलहरआ परदा हेलरा। फिर एन्देर मंजा, जितिया मन्न नू भी लहलहरआ, जितिया मन्न भी परदा हेलरा। मुन्द एरदत। बीड़ी पुत्तिया पूर्बे चोक चन्दो अरगा हेलरा। चन्दो सुपट गोल रहचा। साइत अउलम पुनई रहचा। एन्ने बआलदस बीड़ी पुत्तिया, चन्दो गोल रहचा, सुपट गोल रहचा, साइत अउलम पुनई रहचा। जो ख़ोख़म गोट्टा ख़ेख़ेल चन्दो गही झिलमिलरआ बिलचना रम्ब ती झबरारकी रहचा। जितिया मन्न ता अतख़ा हूँ ताका ती नुकरआ लगिया, नुकरआ लगिया। आद चाँदी चन्दवा लेखा लबकरआ लगिया। कलुवा लोहरस बली गुसन ओक्कर इबड़ा चन्दो बिल्ली गही रासिन चीपा लगियस। आस मन्ने नू अइकआ लगियस का ओन्टा चेंड़ा कुक्कोस अरा खरा सुखे ती ओतखिम रिझिर रिझिर बेचा लगदस। मतलब कलुवा लोहरस ओन गुसन ओक्कर की एन्नेम घोखआ लगियस का ओन्टा चेंड़ा जोखोस ओतखिम ओक्कर की रिझिर रिझिर बेचा लगदस एन्ने बअर की। कलुवस गही जिया गे मलम सहारा ख़ने चोअर रसे रसे डेग चटखनुम काला हेलरस। फिर कलुवस की जिया मल सडरा हने चोअर की धीरे धीरे एकते काला हेलरस। अड़सर अतखन कप ईरियस, मतलब आदिन हने जितिया मन्नन अड़सर अतखन कप ईरियस। अतखन एवसरना खनेम कप्पिया सनेम मिंखिया केरा, हने खन मिंखिया केरा, अरा जिया नू अकय कोड़हे नेम्हा कीरना कोरचा। आ बीरी आस गे एकासे लग्गिया अदिन आस तेंगा पोलदस। ने आस गे अकय दव लग्गिया, एकदम अकय बढ़िया लग्गिया। फिर आस अबकी एकासे आस गे लग्गिया अदिन आस तंग्है बक ती तेंगा पोलदस। जिया नू सुखे दिम सुखे निंदिया केरा। फिर आस गे जिया नू एन्देर मंजा, सुखे दिम सुखे निंदिया केरा। एन्ने बअर कादस। मुन्द एरदत। अचका ओन्टा साड़ा मेंदरा, यानी अचका ओन्टा आवाज मेंदरा, अचानक। कलुवस गही खन कोलरा दरा एरदस का ओन्टा अंड़सिया अड्डो बरआ लगी। फिर आस गे एन्ने गा आस तुंगुन एरा लियस मा, फिर आस एरदस का अचानक ओन्टा हनी अड्डो बरआ हेलरकी रई। कलुवस एड़पा कालर कोहाँ सोट्टन धरअर उरखस। सोट्टन चोदनुम अदी गही काला हेलरस, अदी तरा काला हेलरस, माने सोट्टन उठवाचस, सोट्टन उठवाचस दरा अदी तरा काला हेलरस। अड्डो हूँ बेगर एल्चम कुक्कन नुकनुम रिझ नू बेचू आ कुक्कोस तरा रकस बेसे काला हेलरा। तो अड्डो भी एकदम बेचनुम रिझ जैसा आ हनी कुक्कोस तरा काला हेलरा अड्डो। कलुवा लोहरस सोट्टन चोदर जितिया मन मुधवारे इज्जस केरस। मतलब कलुवस भी एकदम सोट्टन धरअर की एकदम उठवार की हनी जितिया मन गे आगे तरा इज्जस केरस। अड्डो हूँ अंड़सर अतखन नुसगा हेलरा। अड्डो भी जितिया मन गुसन केरा देखिए अतखन नुसगा हेलरा। कलुवा लोहरस हट हट बानुम हुम्मय सोट्टा मेदन लौचस। कलुवा लोहरस हट हट अड्डोन बानुम हुम्मय सोट्टा अड्डोन लौचस। अड्डो ओंघोनुम कुक्कन नुकनुम सोह सोह बानुम अबड़ा घोरचका बासन कुस्सा हेलरा। अड्डोन लौचस बस सोह सोह बानुम आद एन्देर नंजा अबड़ा हनी घोरचकन कुस्सा हेलरा। कलुवस ठय ठयरा मरक नू सोट्टन बजरा हेलरस। कलुवस एकदम मुरुक दरी मर सोट्टा, मर सोट्टा अदही हनी नू मरक नू, यानी मरक नू मने एन्दरन बाहर करना, अदिन कमेंट नू तेंगके। मरक नू लआ हेलरस हमा, बजरा हेलरस सोट्टन। मरक मने एन्दरा मने अदिन तेंगके कमेंट नू, निम्है कमेंट गे असरा एरोन। पहें अड्डो गे एन्देर असर हूँ मल मंजा। पहें अड्डो गे एन्देर हूँ असर हूँ मल मंजा। आद गा औरहेम कोड़हे कुसनुम घेरन छितिछान नंजा चिच्चा। अरा जितियन मोखा हेलरा। कलुवस खींस ती असरनुम ताक एरर, खींस ती असरनुम ताक एरर मुई ठुड़हिन हुम्मय सोट्टा लौचस। फिर खींस करे गोसा करे असरनुम आस मुई ठुड़हिन हुम्मय सोट्टा लौचस चिच्चस। अड्डो ओंघोन गा पछली किर्रिया चंदो बिल्ली नू खन अदी गही जरजर्रा बिलचा लगिया, एड़ो मरग बरछा लेखा एथरआ लगिया। तो एड़ो मरग बरछा लेखा एथरआ लगिया, यानी एन्देर लेखा तिरसुल जैसन एथरआ लगिया। उंगुड़ तखअम अड्डो आसिन कुस्सा गे बिखरा। अड्डो गही मरग तंगआ मइय्याँ बरनन एरर कलुवस गही खेक्खा ती सोट्टा अम्बरा केरा। अरा खन हूँ तेभरा केरा। मरग कुल नू कोरचा केरा। फिर एन्देर मंजा खन एरा हूँ पोल्ला। न जिया दिम अखा ओंगिया। एन्ने बालदस, टूड़ुस बालदस, कलुवस के बारे नू टूड़ा लगियस तो बालदस फिर एन्देर मंजा से आद गा खन हूँ एरा पोल्ला, जिया हूँ अखा पोल्ला एन्ने बअर की बादस। तो ई खीरी एकासे लग्गिया, ई खीरी ती भी नम्है परीक्षा नू मेन्ता बरई कि जितिया मन्नन ने सेवा ससुर नना लगिया, तो कलुवा लोहरस सेवा ससुर नना लगियस। तो एन्ने बअर की, एन्ने हनी मेन्ता बरई नम्है बिड़ना नू। तो ईद सन्नी सुना खीरी रहचा, खीरी एकासे लग्गिया अदिन तेंगके, अरा लाइक जरूर ननके चिके संगी बगर, लाइक नन्दर होले एंगा मोटिवेशन ख़क्खरते रहत रई, अरा और भी संगी बगरिन चाड़े चाड़े ये जोड़ा, अरा दव लग्गो होले लाइक एंड शेयर नना, और भी संगी बगरिन इया जोड़ा, होरमारिन इन्ना दव उल्ला। वीडियो एरा गे धइन बअदन।